मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत हे आप मन के। अउ अभी ए बेरा राजधानी रायपुर ले बड़े खबर आवत हे। बड़े खबर ये हे कि पूर्व विधायक मन ला पेंशन म दिक्कत आत हे। पूर्व विधायक मन ला 7 महीना हो गे, पेंशन ही नहीं मिले हे। तो बड़े खबर आप मन ला बताथन राजधानी रायपुर ले, जिहां ये खबर आथे कि पूर्व विधायक मन ला 7 महीना ले पेंशन ही नहीं मिले हे। आप मन ला बता दन कि पूर्व विधायक मन ला 20,000 रुपया पेंशन राशि मिलथे, फिर 7 महीना हो गे नवा सरकार बने, अभी तक उमन ला पैसा नहीं मिलत हे। तो आप मन ला बता देन कि पूर्व विधायक मन ला पेंशन नहीं मिल पाथे। राजधानी रायपुर ले बड़े खबर आथे। पूर्व विधायक कहे के मतलब कि जिन विधायक ह 5 साल पूरा कर लेथे अउ ओखर बाद अगर मान लो विधायक नहीं भी बन पाए, तो पूर्व विधायक के तौर म 20,000 रुपये पेंशन राशि मिलथे। चला, त ए बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर नवीन। हेलो। जी नवीन, का कुछ पूरा मामला हे कि पूर्व विधायक मन ला पेंशन राशि नहीं मिल पाथे? आखिर का कारण हे कि 7 महीना हो गे पेंशन राशि नहीं मिल पाथे? देखा प्रकाश, मैं बता दूं कि ये नवा सरकार जो विधानसभा में चुन के आए हे, ओला लगभग 7 महीना हो गए। और जो पुराना सरकार के विधायक मन रहिस हे, उमन ला सरकारी नियम के अनुसार पेंशन मिलना रहिस हे, 20,000 रुपया पेंशन मिलथे महीना के। जी। तो अभी तक 7 महीना होए के बाद भी शुरू नहीं हो पाए हे, तो कई विधायक मन परेशानी में हे। जो गरीब विधायक हे, जो मतलब गांव के आथे, कई तो धन्ना सेठ विधायक हे, तो मतलब कोनो फर्क नहीं पड़े, मगर जेन यही पैसा के बदौलत अपन कार्यकर्ता मन के कमी पूरी करथे, मन के आना जाना रहिथे अपन क्षेत्र में, दौरा रहिथे, तो यही पैसा उमन के काम आथे। जो 7 महीना पाछू, 7 महीना ले मिले नहीं पाए हे, तेकर सेती मन में आक्रोश हे और गुस्सा भी हे। जी नवीन, कौन कौन विधायक हे जो खुल के बात ला बोले हे कि पेंशन नहीं मिले के कारण उमन ला दिक्कत आथे? जैसे हमन बात करिन, ऐसे तो बहुत सारे विधायक हे जो छोटे छोटे क्षेत्र ले आथे और ज्यादा पैसा वाला नहीं हे, उमन ला पैसा के जरूरत रहिथे अपन कार्यकर्ता मन लन या जो रूटीन काम रहिथे। और इसने अंतागढ़ के विधायक भोजराज यही खुल के सामने आए, भोजराज नाग ह। जी। ओकर कहना है कि ओकर खर्चा, मतलब रूटीन खर्चा यही से चलथे, होथे, तेन अचानक बंद हो गए हे, पेंशन आना बंद हो गए, तो ओला बहुत दिक्कत होथे। ऐसे अउ बहुत सारे विधायक हे, तेन मन दबे जुबान में एकर करत हे। और एला लेके जब सचिवालय के कहना है कि एक सब मतलब प्रक्रिया के तहत होथे, तो ये प्रक्रिया जब पूरा हो जाही, तब हो सकत हे अगले महीना ले इमन के पेंशन बनना शुरू हो जाही। जी नवीन, का सिर्फ बीजेपी के जो पूर्व विधायक हे, वही मन ला दिक्कत आथे या फिर जो कांग्रेस के विधायक हे, वहू मन ला दिक्कत आथे? नहीं, नियम तो सब बर एके बर हे, मगर ये नियम के तहत अभी तक पेंशन बनना शुरू नहीं होए हे। ये अच्छा। होथे कुछ नो ड्यूज रहिथे पूर्व विधायक मन के, जब उन्हें विधायक नहीं रहे, ओकर जगह दूसरा विधायक आ जाथे, तो मन के कुछ नो ड्यूज कराना रहिथे, कोई लाइब्रेरी के नो ड्यूज रहिथे, कोई मतलब जी। कैंटीन के नो ड्यूज रहिथे, तो ये नो ड्यूज कराए के बाद ही मन के पेंशन रिलीज होथे, ऐसे सचिवालय तरफ से कहना है। तो ये प्रक्रिया में शायद समय लग गए, ऐसे सचिवालय वाला मन का कहना है कि अब अगले महीना ले मन के पेंशन जारी हो जाही, प्रॉपर हर महीना आए लगही। जी प्रकाश। नवीन, का लगथे कि एक बार फिर से विपक्ष ला एक अउ मुद्दा दे दिए हे कांग्रेस हा, काहे कि अभी मानसून सत्र मा विपक्ष हा आरोप लगाए रहिस कि आर्थिक संकट हे, पूरा कर्जा मा डूब गए हे छत्तीसगढ़ सरकार हा। जब छत्तीसगढ़ सरकार के द्वारा बोले भी गए रहिस हे कि कोई आर्थिक संकट नहीं है, पैसा के कोई दिक्कत नहीं है, फिर ये सब पूरा मामला आथे, का लगथे कि विपक्ष ला एक बैठे बिठाए फिर से एक अउ मुद्दा मिल गए? निश्चित तौर से एक छोट मुद्दा तो मिल ही गया है, फिर भी अगर हम सरकार के पक्ष देखें तो ओकरो कहना भी एक सही है कि एक प्रक्रिया के तहत होथे, नो ड्यूज रहिथे, कुछ सरकारी कागज के पूर्ति करना रहिथे और कई जन के मिले नहीं है विधायक मन के, तो उमन के सब ओमा टाइम लगत है। अभी एकरे सेती इतना समय लग गए है, मगर सचिवालय ये कहत है कि ये सबके तकरीबन तकरीबन जो कागजात के कमी वमी रहिस, वो सब पूरा कर लिए गए है और अगले महीने से पेंशन इमन के जारी हो जाएगी हर महीने। जी, जी नवीन, ये पूरा जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जी, तो हमर संग जुड़े रहिन रायपुर ले सीधा हमर डिजिटल रिपोर्टर नवीन। तो संगवारी हो, छोटे से ब्रेक बर रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।